कि कहिले बात बस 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 कि गाँव टोला कस्बा हिलैलु गली कि देखते तो के लोगवन में नोचे खलबाली अरे भोर बवाल हो बवाल कोइले बा कमाल तोहर लाल जितना लोग बा सबके दीवाना बना देले बड़ो फिर का खूबी बा गाँव टोला कस्बा हिलैलु गली गली एचएम साहब जी के तरफ से ढेरों सारा लागत है ये गाना से यहाँ के ढेर लगाओ बोला सबके दिल के करीब एगो गाना होला यहाँ के दिल के करीब ये गाना बा कैसा अरे कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा हमरा लोग चली ना कोइया हो हमरा लोग चली ना कोइया हो उड़न बाज हम चिड़ैया हो हमरा लोग चली ना कोइया हो उड़न बाज हम चिड़ैया अबे पूरा जिला में कौन ऐसा लड़का होई इतना सुंदर स्मार्ट और है नीला नीला गुलाबी गुलाबी हो हाइट भी बा भाई पर्सनालिटी है रेशमी जुल्फ है भारती दीदी का पर्सनालिटी है शुरू से ही और आज तक जवान के जवानी है मैंने अबे हम गाना स्टार्ट ना कर लोग हम कब से एक इनका बहुत खास क्या बोलते हैं वो वाला थोड़ा सा इस पे मटकाइए ना ठीक है गाओ हाँ कि हम के बता तने राजी गोरी कि तोहर दुल्हा बने कौन रंग बाजे गोरी राकेश एचडी वीडियोग्राफी पता कपूरी फेफना बलिया एल्बम एवं वीडियो एचडी वीडियो करिश्मा एल्बम ड्रोन कैमरा स्टिल फोटोग्राफी सब सुविधा बा भैया के यहाँ जे भी लोग फेफना से जुड़ल बा क्षेत्र से यहाँ के स्टूडियो पे जाए फोटो खिंचवाए
वीडियो भी बनवाई सुना। अरे बूढ़ा कहे तो भगवान ताकना देखिए चाहे इंसान बूढ़ हो जाए लेकिन मन बच्चे रहेला सबके। भूख लागेला ना तो जितना छोट लड़का के भूख लगला उतना बूढ़ो लड़का के भूख लगला काजी कि बूढ़ा कहे तो भगवान ताकना कोई बात कमाल हम कोई बात कमाल हम जे ना सुने हुए ना हाथ उठाई। हमरा ई भरोसा बा एजा जे भी लोग शिल्पी राज के गाना सुने ला हुए लोग आए जे विशाल गगन भैया के गाना सुने ला उहे लोग आए। बहुत सुंदर गाना रहे हो कि जाता ने हम मन एजा आए दिन शो होते रहेला। आई नया बनाई पुराना हम लगभग 12 जब हमारे पापा रहने तो पापा के दोस्त के आए जब बलिया में हम पहली बार गांव से निकलने तो बलिया आइल कहीं की बुझा था कितना दूर आ गए बन जैसे लोग विदेश चल जाला वैसे बुझाल के हम विदेश आ गए बनी का। पहला क्षेत्र में हम बलिया वो मेरा इने बड़ा सुंदर सुंदर जैसे लचकौआ अभी जो जीरा जवाई ए ताल में के इने इने से उत्पत्ति भइल बा। ये सब बाद की बड़ा बढ़िया शादी के माहौल चलत रहे यही ना साउंड बाजल बा 2-4 गो लइका गमछी ओढ़ के नाचत रहे। बड़ा उ दिन हमरा भुलाला नहीं बाकी ओकर बाद से तो धीरे धीरे आदमी पता ना कब गायक बन गली पते ना चलल स्कूल से गाते गाते। और रतिया कहतिया कि काश तोहरे खानी रही कि हमरो काम हो इतना ना करती के यार पिया हम हो काश हम लइका रहते तोहरो के तड़पैते कि काश तोहरे खानी रही हमरो काम हो इतना ना करती के यार पिया अगर अच्छा लागल होके तो हमारा खातिर नहीं यहाँ लोग खातिर ताली बजा दी।